सभे मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। आज चैती छठ के नेहाय खाय हे, बाकी कोरोना के चलते ई बच्छर लोग सार्वजनिक स्थल पर अर्घ न दे पौतन। बेसी करके सूरज मंदिर के दरवाजा पहिलहीं से कोरोना के चलते बंद हे। छिटफुट छठ के गीत बज रहल हे, बाकी बेसी करके लोग लॉकडाउन के चलते अपन अपन घर में बंद हथन। नवरात्रा चल रहल हे, बाकी बेसी करके देवी मंदिर के दरवाजा बंद है। भारत के 51 शक्तिपीठ के दरवाजा भक्त सभे लेल पलही से बंद कर देवल गेल है। महाराष्ट्र, दिल्ली, गुजरात, दक्षिण भारत के कैकन राज्य में काम करे वाला तिहाड़ी मजदूर पांव पैदल अपन घर लेल रवाना हो गेलन हे। ढेर लोग रास्ता में फंसल हथन। बाकी राज्य के अलगे अलगे सरकार एखनी सभे लेल जगह जगह पर रहे और खाए पिए के व्यवस्था कर रहल है। भारतीय रिजर्व बैंक रेपो रेट में 0.75 के कमी कैलक है। देश में कोरोना मरीज के संख्या 800 के पार पहुंच गेलक है। अब ले अपन देश में कोरोना से 20 आदमी के मौत हो गेलक है। सबला बेसी मरीज केरल में 164 और महाराष्ट्र में 153 है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 9 है। एगो मरीज के बिहार में भी कोरोना से मौत हो गेलक है। अमेरिका में कोरोना मरीज के संख्या लगतरिये बढ़ रहा है और यहाँ मरीज के संख्या 1 लाख से ऊपरे पहुंच गेलक है। 24 घंटा में सबला बेसी कोरोना से इटली में 1000 आदमी के मौत हो गए। नेट के परीक्षा कोरोना के चलते टाल देवल गेल है। कोरोना के लेके सेना ऑपरेशन नमस्ते शुरू कैलक है। एकरा तहत देश के सभे सैनिक अस्पताल में 45 गो बेड कोरोना मरीज सभे लेल रिजर्व रखल गेल है। साई ट्रस्ट कोरोना के सहायता लेल 51 करोड़ रुपया देलक है। साई ट्रस्ट नियन देश के दूसरा ट्रस्ट भी कोरोना में अपन अपन ढंग से सहायता कर रहलन है। कोरोना के चलते इस साल देश में पर्यटक के संख्या में 30% के कमी के अनुमान लगावल जा रहा है। कोलकाता में मुख्यमंत्री ममता बनर्जी सड़क पर उतर के लोक सभा के बीच फूड के पैकेट वितरण कैलन। आज से डीडी नेशनल पर सवेरे 9 बजे और रात के 9 बजे फिर से रामायण के प्रसारण कैल जाए। भीलवाड़ा के सभे होटल के कोरोनाइट सेंटर में बदल देवल गेल है। दिल्ली गुरुद्वारा के दुहारी गरीब सभे लेल खोल देवल गेल है। यहाँ ओखनी के ठहरे के साथे साथे खाए पिए के भी व्यवस्था गुरुद्वारा के तरफ से कैल गेल है। मुसलमान भाई लोग कोरोना के चलते नमाज अपन अपन घर में पढ़ रहलन है। कल जुम्मा के नमाज भी लोग अपन घर में पढ़लन। दिल्ली जामा मस्जिद में कुल 4 आदमी नमाज पढ़लन, बाकी सब लोग अपन घर में नमाज पढ़लन। उड़ीसा सरकार कोरोना लेल 22,000 करोड़ सहायता देलक है। चेन्नई में एगो जवान कोरोना हेलमेट पहन के आदमी सभे के जागरूक करित देखल गया। इंग्लैंड के प्रधानमंत्री बोरिस जॉनसन कोरोना के पॉजिटिव मरीज है। इंग्लैंड के स्वास्थ्य मंत्री भी कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। दक्षिण कोरिया में एगो महिला मरीज जौन अभी बेड नंबर 31 पर भर्ती है, वो पूरे देश में 50,000 अदमी के कोरोना पॉजिटिव कर देलन। ब्रह्मा कुमारी के हेड दादी जानकी के मौत हो गेलक। चीन दुनिया भर में बेजत मास्क। अमेरिका और चीन मिल के कोरोना से लड़तन। फ्रांस में कोरोना मरीज के संख्या बढ़े से इलाज सीप में करल जा रहल है। फ्रांस के एलिन टावर पर लाइटिंग करके कोरोना के सेवा में लगल सभे लोग के सम्मान देवल गेल है। और जहां तक मौसम के सवाल है, उत्तर भारत में मौसम के मिजाज फिर से बिगड़ गेलक है। कितने जगह पर बर्फबारी होलक है, कितने जगह पर आंधी तूफान चलल है, कहूं बूंदा बूंदी तो कहूं पत्थल भी बरसलल है। एने भी आसमान में बदरी है, छिटफुट बारिश हो सके है। और चले से पहले कोरोना से बचे के सबसे नीमन दवाई है अपने सब घर में रहथिन। अपने सबे से निहोरा है कि लॉकडाउन के पालन करथिन। प्रधानमंत्री भी कहलन हर, जान है तो जहान है। अपने सब घर में रह के कोरोना से बचथिन। और चली चली अपने सभे के भूलेटन काका के राम राम।